तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। और डोगरी प्रोग्राम दे बिच तुसें गी रियासी दे बिच जेह्ड़ियां सरकार दी तरफ दा अपॉर्चुनिटियां रियासी दे बिच दित्तियां जा दियां न, और कुदरत बी जेह्ड़ी ऐ अपनी मेहरबानी लगातार जेह्ड़ी ऐ ओह् दसदी जा दी ऐ। रियासी दे बिच विंड पावर स्टेशन जेह्ड़ा ऐ ओह् केई सालें दा जेह्ड़ा कम्म ओह्दा अटके दा, जेह्ड़ी ओह्दी जेह्ड़ी जांच ही ओह्दी जेह्ड़ी ओह् सफल जरूर पाई गेई। तुस इस बेल्लै बी तुस दिक्खी सकदे कि जेह्ड़ी हवा दा जेह्ड़े झोंके न जेह्ड़े ओह् हर पासै इस बेल्लै दिक्खने गी लब्भा दे न। एह् बिड्डा ग्रांऽ दियां जेह्ड़ियां तस्वीरां तुसें गी दस्सी ओड़दियां न कि एह् सवेरे जेह्ड़ा हवा दा जेह्ड़ा झोंका होंदा ओह् काफी ज्यादा तेज होंदा ऐ, दपैह्री थोह्ड़ा घट्ट होई जंदा, और शामी बेल्लै जेह्ड़ा ऐ, शामी दोबारा जेह्ड़ी ऐ हवा जेह्ड़ी काफी ज्यादा तेज होई जंदी ऐ। टैस्टिंग जरूर कीती गेई ही, लेकिन टैस्टिंग दे बाद कम्म शुरू निं कीता गेआ और अज्ज दिन तकर जेह्ड़ा ओह् कम्म जेह्ड़ा ऐ उस्सै जेह्ड़ा इंतजार बिच ऐ कि कुसै बेल्लै जेह्ड़े बड्डे अधिकारी आङन, उद्घाटन करङन। 25 मैगावाट बिजली जेह्ड़ी ऐ ओह् त्यार करनी ही और ऐसी सौगात जेह्ड़ी ऐ रियासी दे लोकें गी थ्होने जा दी ही, लेकिन कम्म जेह्ड़ा ऐ ओह् बिच बश्कार जेह्ड़ा ऐ ओह् इस बेल्लै अटकी दा। मेरे कन्नै लोकल इत्थां दे युवा मौजूद न, इं'दे कन्नै बी गल्लबात करने आं। तुस दस्सेओ कि अगर विंड पावर स्टेशन इस इलाके च बिड्डा च लग्गेआ जा ते किड्डी बड्डी इक अपॉर्चुनिटी होनी ऐ, किन्ना रोजगार होर बधना ऐ, की के ऑलरेडी लोक कुतै ना कुतै सैटल रियासी दे है गै न। सर दिक्खो, बड़ा टाइम होआ असें बी सुनदे कि विंड पावर जे प्रोजेक्ट एह् इत्थै लग्गना ऐ बिड्डे च, लेकिन कुतै ना कुतै ओह्दा कम्म शुरू निं होआ दा ऐ। अगर एह्दा कम्म जिसलै शुरू होई जंदा ऐ ते 25 गै मैगावाट जेह्की बिजली ओह् असें लोकें गी एह्दे त्यार होनी, और ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा लोकें गी रोजगार बी काफी मिलना ऐ। अस इ'यै चाह्न्ने आं कि जल्दी कोला जल्दी एह्दा कम्म जेह्ड़ा शुरू कीता जाए, ताकि लोकें गी इत्थूं दा लोकल लोक न, इ'नेंगी रोजगार मिले, और कन्नै कन्नै जेह्की जि'यां हून सलाल जेह्ड़ा पावर प्रोजेक्ट चला, ओह्दे कन्नै कन्नै जेह्का एह् बिड्डे जेह्ड़ा ऐ विंड पावर प्रोजेक्ट दा अगर कम्म लग्गी जाग ते लोकें गी स्हूलतां मिलनियां और फायदा बी काफी ऐ और जेह्का एह् रोजगार बी जरूर मिलना। रशपाल जी, टैस्टिंग इत्थै कीती गेई ही, टैस्टिंग जिस बेल्लै करना लगे हे ते लोकें गी इस पता निं हा कि एह् विंड पावर प्रोजेक्ट जेह्ड़ा ऐ केह् चीज़ होंदी। हून हवा कन्नै बिजली त्यार होनी, पैह्लें पानी कन्नै बी बिजली, ऑलरेडी रियासी दा जेह्ड़ा NHPC Salal hydro power station 690 megawatt बिजली जेह्ड़ी ऐ त्यार करियै जेह्ड़ा पूरी दुनिया गी सौगात दे तौर पर देआ दा। हून विंड पावर स्टेशन लग्गोग ते हवा कन्नै बी बिजली त्यार होनी ऐ। इक बिड्डा जेह्ड़ा स्टेशन ऐ जेह्ड़ा काफी जेह्ड़ा प्रसिद्ध होई जाना, फेमस होई जाना। हां सर, दिक्खो, बिड्डे दी गल्ल करचै ते बिड्डा इक रियासी दा इक ऐसी हिल्स गै मनगे अस इसी कि एह् काफी उच्चा ऐ और इत्थै हवा जेह्की ऐ ओह् सवेरे, दपैह्री, शामी लेकिन परमानेंट जेह्की हवा इत्थै चलदी रौंह्दी और इसी टैस्टिंग बी जेह्की होई ही, ओह्दे च पाया गेआ हा कि इत्थै अस जेह्की हवा कन्नै जेह्की अस बिजली त्यार जेह्की करी सकने आं। और इसलै बी तुस दिक्खा दे ओ मौसम इत्थूं दा जेह्का ऐ हवा लगातार चला दी और इत्थै जेह्की टैस्टिंग जेह्की ओह् बी सफल होई, लेकिन इंतजार इ'यै कि कदूं एह्दा कम्म शुरू होग और कदूं अस लोकें गी एह्दी जेह्की ऐ स्हूलियत मिलग। बिल्कुल, बिल्कुल। लोक इंतजार ते जरूर करा दे न कि बिड्डा विंड पावर स्टेशन जेह्ड़ा ऐ एह् शुरू होई जाए, प्रोजेक्ट जेह्ड़ा एह्दे उप्पर कम्म कीता जाए। NHPC ने जेह्ड़ा ऐ एह्दे उप्पर कम्म करना ऐ, ऐसा जेह्ड़ा ऐ सूत्रें दे अनुसार जेह्ड़ा ऐ सुनने गी असेंगी लब्भा दा ऐ। और इस विंड पावर स्टेशन दी जेह्ड़ी प्रोजेक्टिंग दा जेह्ड़ा कम्म हा, पिछले केईं सालें थमां जेह्ड़ा सर्वे एह्दा लगातार चला दा हा, एह्दी टैस्टिंग जेह्ड़ी ऐ ओह् लगातार कीती जा दी, टैस्टिंग सक्सैसफुल होई दी ऐ। हून बिड्डा जेह्ड़ा किसे दे परिचे दा जेह्ड़ा मोहताज नेईं रौह्ना ऐ। ऑलरेडी एह्दे कुछ गै मीटर दी दूरी उप्पर जेह्ड़ा ऐ विद्युत बांध सलाल पावर स्टेशन ऐ, जेह्ड़ी 690 मैगावाट बिजली त्यार करियै पूरी दुनिया गी जेह्ड़ी ऐ ओह् पेश करा दा ऐ। और एह्दे कन्नै कन्नै गै हून विंड पावर स्टेशन, यानी कि हवा कन्नै बिजली त्यार होनी ऐ, हवा जि'यां कि झुलदी ऐ और उस्सै हवा दे झुलने दे बाद जेह्ड़ा फायदा लैता जाना। सरकार दे जेह्ड़े वैज्ञानिक न, ओह् वैज्ञानिक जेह्ड़े न, कुतै ना कुतै सरकार दी जेह्ड़ी अच्छी सोच ऐ, उस सोच गी खरा उतारने आस्तै जेह्ड़ा कम्म जरूर करा दे न। हून इस बेल्लै हर कुसै गी जेह्ड़ा ऐ, देश दे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी हुंदे उप्पर आस उम्मीद जरूर बनी दी ऐ कि ओह् अपने कार्यकाल दे बिच गै जेह्ड़ा ऐ, एह्दे उप्पर कम्म करन, ताकि लोकें गी जेह्ड़ी सौगात ऐ जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे तरीके कन्नै मिली सकै। इंतजार जरूर बिड्डा दे, रियासी दे लोक करा दे न कि विंड पावर स्टेशन दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् जल्द कोला जल्द शुरू कीता जाए। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी, बिड्डा। न्यूज़ 18 जम्मू दे डोगरी प्रोग्राम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसेंगी लेई आए आं वार्ड नंबर 7 बड़ी ब्राह्मणा दे बिच। और इत्थूं दे लोक जेह्ड़े न, ओह् बड़े परेशान होआ करदे न। सरकार दे और म्युनिसिपल कमेटी दे तमाम जेह्ड़े दावे न, विकास दे वादे न जेह्ड़े, ओह् जमीनी सतह पर गल्ल करचै ते खोखले लब्भा करदे न। ठीक तुस मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ, एह् तस्वीरां इक वार्ड नंबर 7 दे म्हल्ले दियां न। और एह् तुस दिक्खी सकदे ओ कि लंघना किन्ना मुश्किल होई सकदा ऐ। में इस वक्त कैमरामैन गी आखगा तस्वीरें च थुहानू दसदे कि दिक्खो, आवा करदे न घरा निकलियै कम्म उप्पर जाना ऐ, लेकिन आने गी किन्नी मुश्किल ऐ। सारा पानी जेह्ड़ा ऐ ओह् रस्ते दे बिच खड़ोते दा, खासकर स्कूली बच्चें दी अगर गल्ल करचै, म्हल्ले आह्ले लोकें दी गल्ल करचै, ते उ'नेंगी आने जाने च बड़ी जेह्ड़ी ऐ ओह् दिक्कत होंदी ऐ। केईं दफा इ'नें अपनी इस मंग गी लेइयै म्युनिसिपल कमेटी दे ईओ अग्गें रक्खी ऐ कि साढ़ी जेह्ड़ी समस्या ओह्दा हल कीता जा, लेकिन इस बक्खी कोई ध्यान निं दित्ता गेआ। आए दिन केईं बमारियां जेह्ड़ियां पैदा होआ करदियां, जिसी लेइयै सरकार बी काफी जेह्ड़ी ऐ गंभीर दिखदे लभदी ऐ, लेकिन ग्राउंड लेवल पर अगर गल्ल करचै ते एह् कुछ नेईं दिक्खने गी लभदा। जिला प्रशासन सांबा बेशक्क केईं दावे करा दा होऐ कि अस बड़ा ही डिवैलपमेंट करा करदे आं, लेकिन कुतै ना कुतै अगर गल्ल करचै ते साढ़े जेह्ड़े इलाके न डिवैलपमेंट कोला केईं अछूते रेही चुके दे न। और इ'यै ताज़ा मिसाल जेह्ड़ी वार्ड नंबर 7 बड़ी ब्राह्मणा च दिक्खने गी लब्भा करदी ऐ। महिलाएं साढ़े कन्नै बनी दियां न, मजबूर होइयै घरा बाह्र निकलने को आइयां न। और केह् कुछ इं'दा गलाना ऐ, इ'नेंगी अस पुच्छचै। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ रानी देवी। केह् मुश्कल आवा करदी ऐ, केह् हालात ऐ थुआढ़े म्हल्ले दे? इद्धर ना नालियें दा कोई ओह् निं ऐ कि गंदा पानी, बच्चें गी लंघना मुश्कल, कुतै दुकान उप्पर जाना होऐ तां बी बड़ी प्रॉब्लम ऐ कि पानी दा इन्ना ओह् ऐ कि इद्धर मतलब सप्प बी I सकदे, कुछ बी अंदर बी I सकदा कि इन्नी गंदगी ऐ, गंदगी कन्नै बमारियां फैलनियां, मच्छर, मक्खी इद्धर बड़ी ज़्यादा ओह् ऐ। असें बी खाल्ली 2 साल गै होए इद्धर मकान बनाए दे ते त्रीया साल मसां लग्गेआ। असें ते अपने मकान दी बी प्रॉब्लम ऐ भैया, इक प्राइवेट जॉब ऐ, हैं, प्राइवेट जॉब करने आह्ला मकान बनाना ओह्दे आस्तै अस 24 साल रैंट उप्पर रेह् आं, हैं। इद्धर आइयै असें एह् दिक्खेआ कि इद्धर कुछ नालियें दा कोई सिस्टम निं ऐ। परेशानी, लंघन निं होआ दा पानी बिच्चों, गंदा पानी आवा दा, होर दिक्कत केह् होनी? इत्थै कल बच्चे चार पंज स्कूल दे डिग्गी गे बिच्च गै। हां, इं'दे बिच्च ते होर दिक्कत किन्नी, मतलब मुश्कल बिच्च आं अस। ते करो कोई समस्या जो बी ऐ। हां, करी अज्ज मतलब हून, हां। परेशानी बड़ी आवा करदी ऐ, तुसें खैर सुनी लेआ होना। और केईं लोक जेह्ड़े न इत्थूं इस चीज़ कोला बड़ी परेशानी झेला करदे न। और होर बी महिलाएं बनी दियां, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम ज्योति शर्मा। ज्योति जी, किन्नी दिक्कत आवा करदी ऐ? कदूं दा एह् मंजर बने दा, इ'यै लेई तलाऽ दी शेप बनी दी ऐ? एह् काफी टाइम दा बने दा ऐ और एह्दे इन्ना मुश्कल ऐ कि अजें ते बरसात निं स्टार्ट होई। जिसलै बरसात स्टार्ट होंदी ऐ ते साढ़े बच्चें गी इन्नी दिक्कत होंदी ऐ कि ओह् स्कूल निं जाई सकदे हैन, कि एह्दे कन्नै बमारियां बी काफी लगदियां न। मोदी ने ते बोले दा स्वच्छ भारत, ते ओह् ते फिर साढ़े बास्तै की ऐ? इ'यै तलाऽ ही लभदा सानूं दिक्खने च। ते अस बी चाह्न्ने आं कि साढ़ी नाली बनी जाए, सानूं बी फैसिलिटी मिले जेह्ड़ी सारें गी मिला दी ऐ, ते साढ़ी गली दी जेह्ड़ी समस्या ऐ ओह् हल होई जाए। सरकार ते आखा दी अस बड़ा विकास करा करदे आं, लेकिन एह् चीज़ां दिक्खियै केह् लगदा तुहानू कि विकास कुत्थै होआ करदा ऐ? साढ़े बास्तै ते भाई कुतै बी नेईं होआ दा, क्योंकि सानूं इन्नी दिक्कत ऐ, ते एह्दे बास्तै ते सानूं जेह्ड़ा, साढ़े बास्तै ते मतलब केह् विकास ऐ कि, हां, साढ़ियां नालियां बनी जान ते फिर सानूं बी पता चले कि केह् होआ दा। मंग करा करदे न लोक कि सरकार जागै, प्रशासन जागै, म्युनिसिपल कमेटी जागै ते साढ़ी जेह्ड़ी नाली ऐ ओह् बनी जा और पानी दी निकासी जेह्ड़ी ऐ ओह् स्हेई ढंग कन्नै होऐ, ताकि बमारियां फैलने कोला इक सानूं निजात मिलै और इस दुख कोला सानूं बाह्र कड्ढेआ जा। साढ़े कन्नै इस वार्ड 7 दे वार्ड मैंबर बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। क्या इ'नें किस लैवल तक एह् मंग जेह्ड़ी ओह् चुक्की ऐ और केह् लगदा की निं हल होआ करदी? केह् नांऽ थुआढ़ा? मेरा एह् तरसेम लाल जी। तरसेम जी, मैं वार्ड मैंबर ऐ। तुस वार्ड मैंबर ओ इत्थूं दे, तुसें एह् मंग कुत्थूं धोड़ी चुक्की ऐ? केह् लगदा की निं थुआढ़ी मनोआ करदी? 3-4 साल होई गे में रक्खी दी एह् डिमांड। ते साढ़े ईओ साहब बी ते चेयरमैन साहब अग्गें बी असें बड़ी रिक्वेस्ट कीती भाई एह् बेचारे बड़े तंगी च न, क्योंकि बच्चे स्कूल जंदे न छोटे छोटे, कोई डिग्गा दा, कोई कि'यां, कोई नाली दा इं'दा बंदोबस्त करी देओ। ते ओह् सिर्फ हां कन्नै हां मलाई ओड़दे न, ते अग्गें कुछ बी निं करदे ऐ ओह्। क्यों इस बास्तै इ'नें बड़ी गै तंगी ऐ बेचारें गी पानी दी। अगर नाली बनी जा ते सब, क्योंकि नाली एह् दो त्रै बारी आए बी हैन बनाने पर, अग्गें कुछ लोक न जेह्ड़े ओह् निं बनदे आह्ले ऐ। एह् जेह्ड़ा पानी जेह्ड़ा जंदा सिद्धा तलाऽ च, तलाऽ च, क्योंकि तलाऽ हून बनाया हा असें, ओह् बी निं खैर बनी सकेआ इं'दे कोलू। ते इस बास्तै में इ'यै रिक्वेस्ट करना भाई चलो जल्दी कोला जल्दी एह्दा बंदोबस्त होना चाहिदा जी। की निं, तुस इक पब्लिक रिप्रेजेंटेटिव ओ, थुआढ़ी गल्ल सनोनी चाहिदी, की निं सुना करदे? क्या तुसें, मतलब जेह्ड़े माई टाउन माई प्राइड कार्यक्रम होए न, क्या ओह्दे च निं एह् चीज़ रक्खी ऐ? विजिटिंग अफसर, सीनियर अफसर आए दे हे, नेईं मन्नी गेई थुआढ़ी मंग, केह् लगदा? हां जी, हां जी, बिल्कुल, असें रक्खी उत्थै बी, उत्थै पूरी डिमांड रक्खे दे, ओह् आए दे हे जेह्ड़े, पता निं केह् नांऽ ही उं'दा किश, ओह् आखा दे भी अस अग्गें लेइयै मौका देगे अस। ते अजें तगर वैसे ओह् बी निं आए ऐ। नेईं आए। हां जी, हां जी। दिक्कत बड़ी आवा करदी। बड़ी, बड़ी दिक्कत ऐ, बड़ी। क्योंकि मेरे ग्रांऽ दे ना पानी दी निकासी बास्तै बड़ा दिक्कत ऐ, क्योंकि में नाली बनवाई ही थोह्ड़ी जेही, ते ओह् बी पानी जेह्ड़ा तलाऽ च गै पवा दा, गंदा पानी पवा दा। थुआढ़ा बी बस निं चला दा? नेईं चला दा साढ़े बस। नेईं चला दा। नेईं चला दा। कि एलजी प्रशासन गी केह् आखगे? सारें अग्गें इ'यै आखना भाई चलो होना चाहिदा, इं'दा बेचारें दा कम्म होना चाहिदा। साढ़ी बी थोह्ड़ी मती, अस बी वार्ड मैंबर आं, लोकें गी जवाब देने होंदे, कोल बार बार मेरे कोल एह् आंदे न। ते में बार बार ईओ साहब बी आखना, चेयरमैन साहब बी आखना, इं'दा कोई नाली दा बंदोबस्त करो। केह्ड़ी चीज़ जेह्ड़ी नेईं होई सकदी ऐ, सब कुछ होई सकदा होर। बस में इन्ना। किन्नी पब्लिक जेह्ड़ी ऐ ओह् सफर करा करदी ऐ इ'नें दोएं रस्ते गी लेइयै? एह् पूरा ग्रांऽ गै लाई लैओ, पूरे ग्रांऽ बास्तै गै मुश्कल ऐ ना। ग्रांऽ च बी अग्गें निकासी कोई निं ऐ ते लोकें दे खेतरें च पानी जा दा। एह् बड़ी परानी समस्या ऐ, कोई अज्ज कोई नमीं निं ऐ समस्या। हां जी। बड़ी परानी समस्या ऐ, कोई नमीं समस्या निं ऐ। थक्की चुके आं सरकार अग्गें हत्थ जोड़ी जोड़ी और सरकार गी सनाई सनाई कि इस मसले गी हल करो। माई टाउन माई प्राइड कार्यक्रम दे बिच बी बड़ी बारी एह् मंग चुक्की ऐ, लेकिन मंग जेह्ड़ी ओह् पूरी नेईं ऐ। तुसेंगी तस्वीरें दे बिच में इक बारी परतियै दस्सी देङ, तुस दिक्खी सकदे ओ छोटे छोटे बच्चे लंघा करदे न और तलाऽ बनी गेदा जेह्ड़ा ऐ कि गलियां तुस दिक्खा करदे ओ, वार्ड नंबर 7 दी गली ऐ बड़ी ब्राह्मणा दी। में इक बारी परतियै दस्सना चाह्ङ, प्रशासन गी एह् चीज दस्सना चाह्ङ, तुस दिक्खी सकदे ओ छोटे छोटे बच्चे लंघने गी मजबूर न इद्धरा। और वार्ड नंबर 7 बड़ी ब्राह्मणा दी जेह्ड़ियां एह् गलियां न, जित्थै अज्ज गलियां निं रेहियां, तलाऽ बनी गेदे और लोक बड़े परेशान होआ करदे न और बार-बार इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि अस थक्की चुके न सरकार गी सनाई सनाई, प्रशासन गी सनाई सनाई, लेकिन सुनवाई कोई निं होआ करदी। और इसलै इं'दी इ'यै डिमांड ऐ एलजी प्रशासन अग्गें कि साढ़ी सुध लैती जा और सानूं इस मुश्किल चा बाह्र कड्ढेआ जा और आने आह्ले बरसांत दे मौसम दे बिच फैलने आह्ली बमारियें कोला सानूं निजात जेह्ड़ी ऐ ओह् दिलाई जा। हून जरूरत इस गल्ल दी ऐ कि जिला प्रशासन सांबा ते एलजी प्रशासन कड़े कदम चुक्कै और इ'नें लोकें गी इस मुश्किल चा जेह्ड़ा ऐ ओह् बाह्र कड्ढै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर वासियें दी इक बड़ी बड्डी उपलब्धि इ'नेंगी हासिल होई। अज्ज बड़ी खुशी दा जेह्ड़ी लैह्र अखनूर क्षेत्र बिच आ। में तुसेंगी दस्सी ओड़ां, पलांवाला लोअर दी सरपंच गीता देवी दी स्वच्छ सुजल शक्ति दे तैह्त इ'नें दी सम्मानित कीता गेआ ऐ। ते अज्ज सरपंच गीता देवी साढ़े कन्नै न। मैम, तुसेंगी सम्मानित कीता गेआ, कुत्थै सम्मानित कीता और किस विशे नमस्कार कीता? सुनील जी, सब तो पैह्लें में तुं'दा धन्यवाद करना चाह्ङ। तुस अज्ज मेरी पलांवाला लोअर पंचायत बिच आए ओ और में तुसें दी अपनी जेह्ड़ी मेरी खुशी ऐ, ओह् बी जाहिर करना चाह्ङ। कल 4 मार्च दी जेह्ड़ा ऐ, साढ़े पंचायत दी नैशनल अवार्ड कन्नै सम्मानित कीता गेआ। इस अवार्ड दा नांऽ ऐ स्वच्छ सुजल शक्ति सम्मान। एह् जेह्ड़ा अवार्ड सानूं दित्ता गेआ, एह् माननीय राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू द्वारा और जल शक्ति मिनिस्ट्री द्वारा असेंगी एह् सम्मान दित्ता गेआ। ओह्दे वास्तै में इं'दा सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना चाह्ङ। और में तुसें गी एह् बी दस्सना चाह्ङ कि कम्म ते अस 2019 तों करा दे हां इत्थै, लेकिन अज्ज उस कम्म दी जेह्ड़ी साढ़े कम्मा दी इक मान्यता दित्ती गेई। अज्ज एड्डा बड्डा जेह्ड़ा सानूं राश्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेआ, एह् साढ़े ताईं बड़ी खुशी दी गल्ल ऐ। साढ़ी जेह्ड़ी पलांरा पंचायत ऐ, एह् ओडीएफ प्लस होई चुकी दी ऐ। एह्दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, जि'यां कि तुसें सारें गी पता ऐ कि जेह्ड़ा साढ़ा राश्ट्र ऐ, ओह्दी जेह्ड़ी तरक्की ओह् कि'यां होई सकदी ऐ, ओह् ग्राएं कन्नै जुड़ी दी ऐ। अगर ग्राएं खुशहाल होङन, स्वच्छ होङन, तां गै साढ़ा देश जेह्ड़ा ओह् अग्गें तरक्की तरफ बधग। और एह्दा जेह्ड़ा स्वच्छ भारत दा सपना ऐ, साढ़े पूजनीय राष्ट्रपिता महात्मा गांधी जी हे, उ'नें दिक्खेआ हा और उं'दे सपने गी पूरा करने वास्तै अग्गें साढ़े प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी आए। बस उं'दे इस सपने दी गै अग्गें साकार करने वास्तै असें बी इक अपनी पंचायत तों गै कदम बढ़ाया। दिक्खो जी, असें अपनी पंचायत बिच घर घर लोकें दी आईएचएचएल दे यूनिट बनाइयै दित्ते। सब तों पैह्लें असें अपने लोकें दी ओपन डेफिकेशन तों फ्री कीता, मतलब जेह्ड़ा ओपन च जाइयै खु'ल्ले च शौच जंदे हे, उसी असें अपनी पंचायत दी उस चीज़ कोला मुक्त कीता। इ'यां गै असें अपने दो जेह्ड़े सैनिटरी कम्पलैक्स न, अपनी पंचायत घर बिच बनाए। साढ़ी पंचायत बिच हर स्कूल होई गेआ, आंगनबाड़ी सैंटर होई गेआ जां अदर सैंटर होई गे, सारे जेह्ड़े न महिला वास्तै, पुरश वास्तै अलग-अलग शौचालय बनाए गेदे न। ओह्दे बाद में तुसेंगी दस्सूं कि साढ़ी पंचायत बिच इक प्रॉपर ड्रेनेज चैनल ऐ। ओह् चीज़ शायद तुसें पैह्लें बी बड़ी बारी मेरी पंचायत च आनियै दिक्खी चुके दे ओ कि जेह्ड़ी पूरी पंचायत दी गंदगी ही, ओह् इकट्ठी होई जंदी ही। उस गंदगी गी खत्म करने वास्तै इक असें बड़ा बड्डा ड्रेनेज चैनल बनाया और जिस दे तैह्त जेह्ड़ी सारी गंदगी ऐ, ओह् खत्म होई गेई। इक असें बड़ी अच्छी लेन ड्रेन जेह्ड़ी ऐ ना, ओह् प्रॉपर बनाई, ओह् क्लोज ड्रेन ऐ। उस वार्ड बिच फॉर एवर वास्तै गंदगी खत्म होई गेई, क्योंकि ओह् इक मिसाल ऐ पूरे जे एंड के वास्तै। ऐसी जेह्ड़ी ड्रेन ऐ, ओह् तुसें कुतै बी निं दिक्खने दी मिलग। एह्दे कन्नै कन्नै गै में तुसें गी सनाना चाह्ङ कि में ना सॉलिड वेस्ट मैनेजमेंट उप्पर बी कम्म कीता। असें अपने लोकें गी अवेयर कीता, वार्ड सभाएं करियै, ग्राम सभाएं करियै, महिला सभा करियै, कि असें कि'यां जेह्ड़ा किचन दा वेस्ट ऐ, गिल्ला कचरा और सुक्का कचरा, उसी अलग-अलग कि'यां रखचै और इसी असें कचरा निं समझचै, मतलब अपनी पंचायत दा गै एह्दे कन्नै अस इनकम जनरेट कि'यां करी सकचै। अज्ज कचरा कचरा निं रेही चुके दा, इक इनकम दा ओह् सोर्स होई चुके दा। बस उसी सिर्फ इक तैह् तक ही पुजाने दी जरूरत ऐ। बस उ'ऐ चीज़ असें अपने लोकें च आंदी, अवेयरनेस कैंप लगाइयै आंदी, उ'नेंगी जागरूक कीता इस चीज़ दे बारे च। में तुसें एह् बी सनांऽ कि असें अपनी गै पंचायत दा इक बच्चा डिप्यूट कीते दा ऐ कि जिसी असें केह् करने आं कि घर घर जंदा ऐ, जाइयै ओह् सालिड वेस्ट, सालिड लिक्विड वेस्ट जेह्ड़ा लैंदा ऐ और उस बच्चे पर फैमिली अस जेह्ड़ा 60 रपेऽ लै दे आं और उस बच्चे दी 6000 अस इक सैलरी देआ दे आं। ते दिक्खो जी, एह्दे कन्नै उस फैमिली दा बी गुजारा होआ दा और साढ़ी पंचायत दी सफाई बी होआ दी। और जेह्ड़ा ओह् कचरा आह्ना दा ऐ, आया ते अस कुसी देआ दे आं? इक जेह्ड़ा बाह्रा आंदा ऐ, फेरी आह्ला आंदा ऐ, उसी अस देआ दे आं। ते असें अपनी पंचायत च सैग्रीगेशन शैड बी बनाई चुके दे आं, जिस चीज़ दी असें केह् करना ऐ, इसी पूरी तैह् तक लेइयै जाना ऐ। और इत्थूं दा जेह्ड़ा, एह्दे कन्नै असें अपनी पंचायत दा रैवन्यू बी बनाई ओड़ना और इत्थूं दी गंदगी बी खत्म करी ओड़नी जी। सुनील जी, एह्दे बास्तै में अपने कमिशनर सैक्रेटरी मनदीप कौर मैम दा, डीसी जम्मू अवनी ma'am the and director rural sanitation Charandeep sir दा बड़े बड़ी आभारी आं, उं'दा धन्यवाद करना चाह्ङ, क्योंकि अज्ज जेह्ड़ा पुरस्कार मिलेआ, एह्दे च उं'दा बड़ा बड्डा योगदान ऐ। क्योंकि कम्म तां अस कदूं दा करा दे हे, लेकिन अज्ज साढ़े कम्म दी जेह्ड़ी मान्यता मिली ऐ, एह्दे बिच उं'दा बी जेह्ड़ा ऐ, बहुत बड़ा योगदान ऐ। इस्सै गल्लै में उं'दा सारें दा अपने दिल दी गैहराइयें कन्नै शुक्रिया अदा करना चाह्ङ। जै हिंद। साढ़े कन्नै होर बी किश पलांवाला दे लोक आ, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। स्वच्छ सुजल शक्ति सम्मान 2023 च तुं'दी जेह्ड़े सरपंच मैडम न, उ'नें सम्मानित कीता गेआ दिल्ली बिच, किन्नी ज़्यादा खुशी ऐ? कोई साढ़ी सरपंच मैडम गी जिसलै सम्मानित कीता गेआ, असेंगी बहुत ज़्यादा खुशी होई। इ'नें इक ऐसी स्कीम चलाई ऐ कि जेह्ड़ी साफ सफाई दा कार्यक्रम ऐ, ओह् हर घर दे बिच इ'नें इक, मतलब, टैंपू इ'नें त्यार कीता। हर घर कोला 60 रपेऽ लैंदे न, गिल्ला कचरा, सुक्का कचरा अलग-अलग करियै ओह् इत्थूं लेई जंदे न। जिन्नियां बी साढ़ियां नालियां हियां, बड़ियां अच्छियां साफ होइयां और गंद जेह्ड़ा हा, ओह् इत्थूं चला गेआ। उस गंदगी दे कन्नै, उस कचरे दे कन्नै गौरमैंट ने जेह्ड़ा समान ओह्दा बनदा ऐ, ओह् बी कम्म औने आह्ला ऐ और ओह्दे च पंचैत गी बी फायदा होआ। सरपंच साह्ब जदूं दे आए दे न, इ'नें कम्में च कोई कसर निं रक्खी और उस्सै बेस उप्पर इ'नेंगी दिल्ली बलाया गेआ और सफाई दे लिहाज कन्नै जेह्ड़ी इ'नें पंचैत च सफाई कराई, ओह्दे बदौलत इ'नेंगी सम्मानत कीता गेआ और राश्ट्री पुरस्कार दित्ता गेआ। जि'यां कि तुसें सुनेआ कि लोकें दा आखना ऐ कि पलांवाला लोअर च काफी साफ सफाई दा ध्यान रक्खेआ जा दा ऐ ते अज्ज इस साफ सफाई दी लेइयै सरपंच पलांवाला लोअर दी गीता होरें दी दिल्ली बिच सम्मानित कीता गेआ। ते में इ'यां गै बाकी पंचायतें दा सारें अग्गें इ'यै अनुरोध करगा कि अपने ग्रां बिच, अपने घरा च साफ सफाई रक्खन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाहू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम पुज्जी दी ऐ पंडोरी कोटपुन्नू, जेह्ड़ा ब्रिज ऐ उज्ज दरेआ दे उप्पर बने दा, ओह्दे उप्पर। इसलै में तस्वीरें तुहानू दस्सना चाह्ङ कि इत्थै तस्वीरें इत्थै दिक्खा करदे ओ कि लगातार इलीगल माइनिंग जेह्ड़ी इत्थै होआ करदी ऐ और इत्थै तुस दिक्खा दे ओ कि इक पॉकलैंड जेह्ड़ी लग्गी दी ऐ और लगातार ओह् जेह्ड़ी ऐ इत्थै डंपर टिप्पर भरी भरियै जेह्ड़े इत्थुआं लेइयै जा करदे न। कुछ लोकल्स लोक जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़े दे न इस मामले पर गल्ल करने आस्तै। इक चाचू होर साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं कि केह् मामला और कदूं दी ऐ और किन्ना नुकसान इं'दे इलाके गी इत्थै पुज्जा करदा ऐ। जी। बाह्रै दे लोकें किलो दे स्हाबा कन्नै बजरी बेची लैदे ते जेह्ड़े इत्थुआं आह्ले पैसें कन्नै बी निं दिंदे हैन। ते एड्डे एड्डे खोले पाई ते इ'नें दरेआ पूरा इन्ना हेलीपैड बने दा हा, ओह् ते रेहा निं, सारी जगह पुट्टी ओड़ी। कोई पुच्छ निं मंग निं, लोटी पेदी ऐ। असें लोकें कुसै ने कोई इक कोई कमरा कुसै गरीब बंदे ने बनाना, उसी ना बजरी थ्होंदी ते ना उसी रेता थ्होंदा। एह् लोक दिक्खो, एड्डे एड्डे बड्डे ट्रक लग्गे दे न, दिन घरोंदा ते चली पेंदे न ट्रक, बेवा, कोई पुच्छ निं मंग निं, लोटी पेदी। बिजली आह्ली दी लाइन बी, इं'दी एह् क्रैशर आह्ली बिजली दी लाइन बी स्पैशल। ते साढ़े ञ्याणें जि'नें पढ़ना होंदा, इ'नें दिनें 4 दिन सानूं बत्ती गै निं रौंह्दी। एह् ते स्हाब ऐ। लगातार लग्गे, अज्जै दे थोह्ड़े लग्गे दे न, केई साल होई गेआ लग्गे दा। एह् हा उप्पर बथ्हेरे क्रैशर लग्गे दे न ते सारे लग्गे दे। ते इलाके दी किन्नी जमीन तबाह् होई एह्दे कन्नै? जमीन दिक्खो, थुआढ़े कन्नै, थुआढ़े सामनै ही ऐ सारा पानी, पानी ते बट्टे बट्टे लब्भा दे न, जिद्धर पानी फिरदा उद्धर उद्धर, उद्धर दिक्खो खोले खोले पेई गेदे। इत्थै केह्ड़ी जमीन ही, सब साफ होई गेदा। ओह् परें जेह्ड़े सारे कुछ होए दे, मल्ली दे लोकें इ'यां गै। केह् आखना चांह्दे ओ? बिच आखना केह् चाह्न्ने आं महाराज, दिक्खी लैओ जे सामनै होआ दा, असें लोक जे पानी सानूं, असीं इत्थूं दे रौह्ने आह्ले इत्थां, भई सानूं पानी आंदा हा उप्परा कूह्ला दा, ओह् दरेआ डूंह्गा करी ओड़ेआ, सारा पानी इद्धर चली गेआ। इन्ना लैवल डूंह्गा होने करियै साढ़ियां हून मोटरां निं चलनियां, असें लोकें पनीरी निं लाई सकदे, जिमींदार लोक। पनीरी लानी ऐ इक बम्बियै केह्ड़ी, जे बत्ती निं रौह्नी ते पानी कुत्थूं लैना? पिच्छों कूह्ला है ही निं, कूह्ला है निं। हून दिक्खो तुसीं, हून जिसलै कोई पनीरियां लानियां न ते पानी इन्ना इन्ना डूंह्गा लैवल होई गेआ, लोकें डेढ़ डेढ़, दो दो पाइपां लाई दियां हियां जिसलै पैह्लें बोर कराए हे। हून दो दो, ढाई ढाई पाइपां बी, त्रै त्रै पाइपां बी लग्गा दियां, थल्लों पानी निं रौंह्दा। पानी इन्ना लैवल होई, जिन्ना डूंह्गा दरेआ होई गेआ, ओह्दे कन्नै पानी दा लैवल बी डूंह्गा होई गेआ। ते पानी गै निं, ते जिमींदार सानूं लोकें गी ते एह् संघी रौह्न लगी गेआ हून इसलै। समझै गौरमैंट, साढ़े आखने ने कु'न्न करनी कारवाई ने? असीं बथ्हेरा रौला, पर सामनै ऐ सब कुछ, जो कुछ लब्भा दा, कोई झूठ आह्ली गल्ल ते है निं इत्थै। बिल्कुल, चाचू होरें काफी परेशान, इ'नें सनाया कि काफी देर दा जेह्ड़ा लगातार, जेह्ड़ा तस्वीरें च तुसें दिक्खेआ कि कि'यां जेह्ड़ी इलीगल माइनिंग और पानी दे बिच लगातार पोकलैन मशीनां जेह्ड़ी, और कुछ स्थानीय लोक साढ़े कन्नै होर न, उ'नेंगी पुच्छने आं केह् आखना चांह्दे न और किस तरह दी दिक्कतां इलाके च एह्दी बजह कन्नै आवा करदियां। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ बलविंदर कुमार। बलविंदर जी, केह् इत्थै कि'यां चला करदा ऐ? समस्या ही समस्या जी इत्थै। सुनवाई ते कोई बक्खी है निं ऐ भाई, गल्लां बातां होई ना, सुनवाई कोई निं ऐ लोकें दी। जे गल्ल करदे ओ क्रैशर दी, इ'नें इन्ना क पुट्ठा चुक्के दा कि हद्द कोला ज्यादा। जे लेतर बजरी इं'दे कोला लेइयै असें, ओह् पंजाब च 10 रपेऽ देआ दे, 8 रपेऽ देआ दे, इत्थूं आह्ले लोकें, जेह्ड़े प्रापर लोक इत्थै पंडोरी दे न, उ'नेंगी इ'नें 15, 18, 20, कोई फार्म निं दिंदे, कोई लैन निं, कोई देन निं। जे पुलस आह्ले बी आंदे ते ट्रैक्टर फड़ियै लेई जंदे न, अपनी मर्जी दा चलान करदे न। एह्दा कोई पुच्छ मंग निं ऐ, अन्ना राज चला दा जी। जि'यां शरेआम लग्गी दियां मशीनां, कोई शरेआम इ'नें कु'न फड़ना? इ'नें ओह् आखदे, जिसलै पुच्छना ते ओह् आखदे, "अस पैसे दिन्ने आं गौरमैंट गी।" नुकसान लोकें दा होआ दा, इं'दा केह् जा दा? इत्थै दिक्खो, सामनै हैलीपैड बनेआ हा इत्थै सामनै। इत्थै ओह् ज्हाज उतरेआ हा अपना राजनाथ सिंह दा। ओह्दे बाद च इत्थै बड़ा बड्डा ग्राउंड ही, बहुत ज्यादा बड्डा ग्राउंड ही एह्। एह् ग्राउंड रुढ़ने कन्नै जेह्ड़े बच्चे साढ़े इत्थै माड़ी मुट्टी आर्मी बास्तै जां सीआरपी बास्तै, बीएसएफ, कोई बास्तै बी नौकरी बास्तै तलाश करदे, पैह्लें मेह्नत करदे हे मुड़े इत्थै। अज्जकल दिक्खो तुस इत्थै इ'यां निं चली सकदा बंदा, सैर निं करी सकदा, दौड़ कुत्थै लानी ऐ? इन्ना गै असें, इन्ने गै परेशान ऐ लोक इत्थूं दे, समझो जेह्ड़े चार पंज पिंड न, हद्द कोला ज्यादा। कोई निं सुनवाई। पुलै गी बहुत नुकसान होआ, दिक्खी लैओ जाइयै उत्थै खड्डे केड्डे केड्डे बड्डे बड्डे खड्डे पेदे न, ऐक्सीडेंट होंदे रौंह्दे न। दो चार बारी इ'नें आखेआ स्पीड ब्रेकर बी बनाने, बट कोई ना साढ़ी सुनवाई निं कीती। जि'यां शरेआम होआ करदी, अगर एह् नेईं रुकी ते किन्ना ओह् नुकसान होई सकदा? नुकसान ही नुकसान ऐ, फायदा केह्ड़ी बक्खी दा जी? बहुत ज्यादा नुकसान ऐ। पानी दा लेवल दिक्खो तुसीं कुत्थै चली गेआ। हून जिसलै अग्गें गर्मी आनी ऐ, बत्ती ते चलो थोह्ड़ी दिंदे, ज्यादा दिंदे, जिन्नी बी दिंदे ऐ, पानी निं होग थल्लै ते बत्ती ने बी केह् करना? बहुत ज्यादा मुश्कलां न इत्थै, जिन्ने बी गलकै दो चार पिंड न, इ'नेंगी बहुत ज्यादा दिक्कत ऐ। ते बहुत ज्यादा पानी आंदा जी, हां, पुला कन्नै बजदा पानी। एह् बिल्कुल, एह् तां अजें थोह्ड़ी दूर ऐ, एह्दे कोला बी उरा करदे न। इ'यां रेहा लग्गे तां रुढ़ना रुढ़ना, इक दिन रुढ़ना रुढ़ना। हां जी। बिल्कुल, इ'नें सनाया कि एह् पिंड दा इलाका ऐ, किसानी खेती कन्नै जुड़े दे लोक न, इं'दे इलाके गी बड़ा खतरा बने दा। और जिस तरह दी लगातार इत्थै, जि'यां एह् करा करदे न, अवैध रूप च माइनिंग चला करदी ऐ, तस्वीरें च तुसें दिक्खेआ कि कि'यां मशीनां लग्गी दियां और बड़ा बड्डा खतरा जेह्ड़ा इलाके आस्तै होई सकदा ऐ। कुछ होर बी स्थानीय लोक, सोशल वर्कर साढ़े कन्नै जुड़े न, पुच्छने आं। जी सर, केह् दिखदे ओ? अस दिक्खा ने आं, जेह्ड़ी एह् माइनिंग होआ दी ऐ, एह्दे कन्नै जनता गी ते जेह्ड़ा इद्धर एह् पुल बनाया गेदा ऐ, इसी बड़ा ही नुकसान होआ दा ऐ। हून इ'नें दस्सेआ कि इस एरिये दे बिच कुसै टाइम पर जिसलै पुल दा उद्घाटन कीता गेआ हा, राजनाथ सिंह हुंदा हैलीकाप्टर आया हा ते कन्नै इद्धर इक बड़ा ही बड्डा प्ले ग्राउंड हा। हून कन्नै जेह्ड़े मुड़े हे भर्थी होने आह्ले, ओह् इत्थै दौड़ां लांदे हे सवेरै शामीं। हून तुस इस एरिया च दिक्खी सकदे ओ, कुद्धर ऐ ओह् हैलीपैड, कुद्धर ऐ ओह् ग्राउंड, ते कुद्धर न जेह्ड़े बच्चे, जि'नें बेचारे गरीब घरें दे मुड़े, जि'नें फौजी भर्थी होना हा, दौड़ां लानियां ही, ओह् कुद्धर न? ते एह् सब कुछ, एह् माइनिंग एह् सामनै जेह्ड़ी होआ दी ऐ, एह्दा ही स्वरूप ऐ। केह् आखना चांह्दे ओ गौरमैंट गी? जेह्ड़ी गवर्नेंस एह् देआ दे न, ओह् तां सारें गी पता ऐ। एह् जेह्ड़ी होआ दा ऐ, जो सब इं'दे अक्खें दे सामनै होआ दा ऐ, माइनिंग रुकनी चाहिदी ऐ, क्योंकि इत्थों ते ट्रक भरी भरी जा दे, जेल्लै बेचारे ट्रालियें आह्ले गरीब इत्थों माइनिंग दा सामग्री लेइयै जंदे न, अग्गें पुलस फड़ी लैंदी ऐ, ओह् बेचारे ट्रक रिलीज करांदे करांदे गै कोर्ट च धक्के खंदे, पैसे दिंदे, ओह् बक्खरा सिस्टम उं'दे लेई खराब बने दा। उप्परा एह् माइनिंग दी बजह कन्नै पुली खड्डे पेदे न। आने आह्ले टाइम च अगर एह् नेईं रोका गेआ ते पुल ढेई सकदा ऐ। बिल्कुल, सोशल वर्कर हे न। इक बारी में तस्वीरें तुहानू परतियै दस्सना चाह्ङ कि तुस दिक्खा करदे ओ कि जेह्ड़ी पोकलैंड मशीन ऐ, ओह् कि'यां, तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि कि'यां जेह्ड़ी ऐ ओह् इस दरेआ दा जेह्ड़ा सीना छलनी करा करदे और डंपर जेह्ड़े न, टिप्पर जेह्ड़े न, ओह् कि'यां लोड करियै ते ओह्दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् सारा समान पानी दे बिच्चों जेह्ड़ा कड्ढियै ते पा करदे न। और लगातार जेह्ड़ी पोकलैंड मशीन लग्गी दी ऐ और ओह् टिप्परें गी ते डंपरें गी भरा करदी ऐ। जेह्ड़ा सीना ऐ इस उज्ज दरेआ दा, लगातार छलनी कीता जा दा। और सनाई ओड़चै कि एह् ग्राउंड काफी बड्डा हा और इत्थै जदूं इस पुल दा उद्घाटन होआ हा, जेह्ड़े राजनाथ सिंह होर जेह्ड़े हे मंत्री, इत्थै पुज्जे और उ'नें उ'नें इस पुल दा उद्घाटन कीता। और अज्ज तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ कि दरेआ जेह्ड़ा इक मैदान बने दा हा, जेह्दे पर नौजवान जेह्ड़े इलाके दे हे, जेह्ड़ी अपनी इत्थै मेह्नत मुशक्कत करदे न, लेकिन अज्ज ओह् ग्राउंड बिल्कुल सिकुड़दा नजर आई। और स्थानीय जेह्ड़े इत्थूं दे किसान न, उ'नें बी रोष जतांदे होई आखेआ कि आने आह्ले दिनें च अगर इ'यै हालात रेह्, जि'यां पिछले बरसात दी गल्ल करिए, ते बड़ा बड्डा इस इलाके गी जेह्ड़ा बाढ़ दी स्थिति दा सामना करना पेआ और काफी जमीन जेह्ड़ी कनालें स्हाब कन्नै रुढ़ी। और लोकें आखेआ कि जल्द कोला जल्द जेह्ड़ा इत्थै खनन माफिया जि'यां त्यार होए दा, इत्थूं दा मटीरियल जेह्ड़ा अग्गें पिच्छें जा करदा, उं'दे लोकें पर जल्द कोला जल्द कार्रवाई कीती जा, तां कि इस उज्ज दरेआ दा ते अग्गें पिच्छें ग्राएं दा अस्तित्व जेह्ड़ा खतरे च बने दा, ओह्दे कोला टाली जा सके। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ तो चरणजीत सिंह।